नमस्कार. गोवा टुडेत अविनाश जोशीचो येवकार. सविस्तर खबरां आदी हेडलायन्स. विकासशील समृद्ध भांगराळ्या गोंया खातीर परत कमळ फुलोवन 14 फेब्रुवाराक मतदान करात. प्रधानमंत्र्याचो म्हापशा संकल्प सभेत उलो. 2013तल्या गोंयच्या पायगुणाची काडली याद. तुम्ही कितल्यो सामाजिक स्किमी सुरू केल्यो ते दाखोवचे मुख्यमंत्र्याचे दिगंबराक आव्हान. पर्रीकारान सुरू केल्ल्यो स्किमींचो लोकांक आधार. दिगंबर विजय सुदीन खंय स्वार्थी. लाच घेवपी भ्रष्टाचारी मंत्र्यांक कायद्यान ख्यास्त. आप गोंयकारांक दितलो प्रामाणीक सरकार. सरकार आयल्यार आपान दिल्ल्या सगळ्या गॅरंटीच्यो स्किमी. केजरीवालाचे उतर. बीजेपी सरकारान शाह कमिशन पब्लिक अकाउंट्स कमिटीचे नावान मायनिंग स्कॅम तयार केले ते फेक. 2012 सत्तेर येवंक कारस्थान. कामतीचो आरोप. राहुल शुक्रारा दक्षिण गोंयांत. विधानसभेच्यो वेंचणुको सुरू. पहिल्या पावंड्यार उत्तर प्रदेशात बेरेस्तारा सरासरी 60% मतदान. दुसऱ्या पावंड्यात 14 फेब्रुवाराक उत्तर प्रदेशाबरोबर गोंय उत्तराखंडात मतदान. आणि रिमोट कंट्रोलार चलपी बीजेपी सरकार जाय काय नितळ. टीएमसी मोगोवचे. बीजेपी विश्वासघातकी. बीजेपी फटींग. अभिषेक बॅनर्जीच्यो कुंभारजुव्या हळडण्या प्रचार सभा. गोंयांत राजवटी कितल्यो आयल्यो मात मुळाव्यो सुविधा. पर्यटनाची उदरगत जाली भाजपाचे राजवटीत. आज गोंय कितल्याशाच मळांनी 100% टार्गेट गाठून फुडें आसा. 14 फेब्रुवारीक विकासशील समृद्धी आनी भांगराळ्या गोंया खातीर परत कमळ फुलोवंक गोंयचो मतदार मतदान करतलो असो विश्वास प्रधानमंत्र्यांनी म्हापशा संकल्प सभेत उक्तायलो. भाजपाचो राष्ट्रीय फुडारी म्हूण आपली बुनियाद गोंयांत घाली. हो प्रवास वर्स 2013त गोंयांत सुरू जालो म्हूण गोंयच्या पायगुणांचो प्रधानमंत्र्यांनी उगडास काडलो. 14 फेब्रुवाराक भाजपाक मत दिवन गोंयचो फुडार पर्जवूत करपाचो हावेस तुमी बागेला. आत्मनिर्भर भारता वांगडा स्वयंपूर्ण गोंय करपाच्या तुम्ही थारायला. तुमचे सपन पुराय करपाचे उतर हांव तुमकां दिता. जून 2013 में यहां भारतीय जनता पार्टी की कार्य समिति थी और जून 2013 में जब मैं गोवा की इसी धरती पर था तो भारतीय जनता पार्टी ने मुझे लोकसभा के चुनाव के लिए भाजपा की प्रचार समिति का प्रमुख घोषित किया था. फिर बाद में मुझे प्रधानमंत्री का उम्मीदवार भी घोषित किया गया था. गोवा की इसी धरती से निकली प्रेरणा थी कि यहां आप लोगों से बात करते हुए गोवा के विकास के लिए भाजपा ने जो किया है उसका एक उत्तम उदाहरण यहां आने वाले पर्यटकों की संख्या है, टूरिस्टों की संख्या है. पहले गोवा में केवल सीजनल पर्यटन ही ज्यादा होता था, लेकिन भाजपा सरकार ने टूरिज्म को प्रमोट किया, पर्यटन को प्रमोट किया, सुविधाएं बढ़ाई और अब पूरे साल 365 दिन यहां पर्यटक आते हैं.
अगर यहां डबल इंजन की सरकार न होती तो क्या गोवा 100% वैक्सीनेशन करने वाला देश का पहला राज्य बन पाता क्या? वैक्सीनेशन की अभी मैंने बात की, उसमें भी गोवा 100%, स्वच्छ भारत मिशन में गोवा में 100% कवरेज, जल जीवन मिशन के तहत गोवा में 100% कवरेज, गोवा ने बिजली पहुंचाने का काम भी 100% पूरा किया, जरूरतमंदों को मुफ्त राशन देने के मामले में भी गोवा 100% है। इसी तरह गोवा अब 100% रिन्यूएबल एनर्जी प्लांट पर भी काम कर रहा है। ये बहुत बड़ा काम है। दुनिया को जब पता चलेगा कि गोवा 100% रिन्यूएबल एनर्जी की तरफ गया है, विश्व के लिए अजूबा होगा और गोवा की चर्चा दुनिया के हर कोने में होगी। ये काम प्रमोद जी कर रहे हैं। दिगंबर कामतीन कितल्यो सामाजिक स्किमी सुरू केल्यो त्यो सांगच्यो म्हूण मुख्यमंत्री प्रमोद सावंताचे म्हापशा मोदीचे सभेत आव्हान। आज लोकांक आधार जाता त्यो एकार एक सामाजिक स्किमी पर्रीकारान सुरू केल्ल्यो। कोविडाचे अरिश्टांत पयशांक उशीर जाला आसात, पूण सरकारान एकूय स्कीम खंय बंद करूंक ना। दिगंबर, विजय आनी सुदिनाचे राजकारण खंय स्वार्थाचें। 22+22+ची घोषणा। मनोहरभाई पर्रीकरान घालून दिल्ली सत्याची, सातत्याची आणि विकासाची ही जमी विकास त्या धर्तीचेर फुडें येल्लो आसा। आमकां खबर आसा गोंयांत खऱ्या अर्थात म्हणजे आमी पळयता भाऊसाहेब बांदोडकरांच्या उपरांत जर गोंय खऱ्या अर्थात विकास पथाचेर जरी कोणी व्हेले आसात जाल्यार ते फक्त आणि फक्त मनोहरभाई पर्रीकरान। आमी पळयता की बाब दिगंबर कामत हे विचारतात अच्छे दिन खंय गेले काय म्हणून। हांव दिगंबर कामतीक सांगता 2012 पयलींचे तुझे बुरे दिन याद कर, म्हणजे तुका कळटलें ह्या राज्यात अच्छे दिन कितें आहा ते। हांव दिगंबर कामतीक विचारता सामाजिक सुरक्षा तुम्ही सोशल वेलफेअरात खंयच्या पद्धतीची येवजण सुरू केल्या ती बाब दिगंबर कामतीन किंवा काँग्रेसच्या खंयच्याय फुडाऱ्यान सांगची। माझी चॅलेंज आसा एक तरी खंयची योजना आसा जी तुमच्या कार्यकाळात चालू केली आणि आयज पर्यंत ती चालू आहा जाल्यार सांगची। मनोहरभाई पर्रीकरांक आयजूय लोक काणकोण पासून पेडण्या पर्यंत गावागावातले लोक याद करता भाईन सुरू केल्ली ती दयानंद सामाजिक सुरक्षा योजना म्हणून माझ्या अकाउंटाचेर ते 2000 रुपया येता। तुम्ही काँग्रेसीचे सरकार पळयला, तुम्ही MGPचे सरकार पळयला आणि तुम्ही भारतीय जनता पार्टीचे सरकार पळयला। भारतीय जनता पार्टीच्या सरकारात वेगवेगळे जण आशिल्ले त्यांनाय सरकार तुम्ही पळयला। आम्ही जेन्ना म्हणटा की बाप दिगंबर कामत आसतलो, बाप विजय सरदेसाय आसतलो, हे वेगवेगळे आणि सुदीन ढवळीकरूय आसतलो ज्यांच्यानी फक्त आणि फक्त स्वार्थाचे राजकारण केला, हाच्या पलीकडे कसलेच राजकारण करूंक ना। आव्हान करता बाप ह्या तिगाय लिडरांक तांच्यांनी सांगचे गोंया खातीर खंयची येवजण तांच्यांनी राबयल्या। जेन्ना जेन्ना सत्तेन आशिल्ले तेन्ना सामान्य मनशा खातीर खंयची येवजण राबयल्या ती सांगपाची। बीजेपी सरकारान शाह कमिशन आणि पब्लिक अकाउंट्स कमिटीचे नावान मायनिंग स्कॅम तयार केले ते फेक म्हूण सिद्ध। आदलो मुख्यमंत्री दिगंबर कामतीचो आरोप 2012चे वेंचणुकेत सत्तेर येवंक आपल्या सरकाराक बदनाम करूंक हे कारस्थान केल्ले म्हूण दावो। राहुल गांधी शुक्रारा गोंयांत मडगांवां मिडिया परिशद, कुडचड्यार कुडतरे तांच्यो सभा, काँग्रेसीची जैत यात्रा। With respect to your letter, this report says the report was not presented in the Legislative Assembly as it was not adopted. As the report has not been adopted, there is no copy that can be presented nor copy of its minutes as per rules of the procedure and conduct of business of Goa Legislative Assembly. Until presentation of the report, everything thereto is confidential. As of earth, one of the biggest fraud played by the government on the legislature. After the DGPS survey, workings outside the leasehold area, prima facie is seen to be 9.2
9.859 hectares. That means from 578 hectares, actual encroachment outside the leasehold area is 9.2859 hectares, which is very negligible as compared to Shah Commission findings. As such, the question of recovery etc. does not arise. इलेक्शनाच्या वेळार 2012 जे एक नाटक केल्लें, हें नाटक solely to tarnish the Congress government which was doing well. आणि अशा पद्धतीन तें नाटक केल्लें गेल्लें की 35,000 कोटी आनी कितले 3,500 कोटी 4,000 कोटी आनी इतलें जालें, हें लॉस जालो, हें जालो, PSCचे रिपोर्ट. This appears to be all fraud. आनी फ्रॉड करून हे सत्तेर आयल्या. कांयच नासतना म्हणजे आतां म्हाका तांणी सांगपाक जाय कसलें स्कॅम म्हणटा तें 35,000 crore स्कॅम, कसलें स्कॅम? हे तांचेच रिपोर्ट सांगतात की देर इज नो स्कॅम. सो वेर वॉज द स्कॅम? जस्ट टू डिफेंड द काँग्रेस पार्टी अँड कम टू पॉवर. ताजी फळां आज ह्या इलेक्शनाक ते भोगतात. कर्म फल भुगतना ही पडता है, लक्षात दवरा सगळ्यांक. जो लक्ष्मीकांत पार्सेकार म्हजेर केसी घाल तेन्ना चीफ मिनिस्टर आशिल्लो, ताजी परिस्थिती पळय आज कितें जाली ती. हांव रिजायन जावन बीजेपींतल्यान भायर सरले तेन्ना उलय भाशण करतालो, आज ताजी परिस्थिती कितें जाली ती पळय. सो कर्म फल भुगतनाही पडताय म्हण आसा पळय, तें सारकें, तें तुका भोगचेंच पडटा. आनी म्हणून आज म्हाका त्रास दिवपा खातीर, म्हाका टार्गेट करपाक लोकांक पेजेक लायले, गोंयकारांक पेजेक लायले. इंडस्ट्री बंद केली. वन ऑफ द ओल्डेस्ट इंडस्ट्री इन द स्टेट ऑफ गोवा. ती कोणे बीजेपीचे गव्हर्मेंटान स्टार्ट करूना, काँग्रेसचे गव्हर्मेंट. इट वॉज गोईंग ऑन सिन्स पोर्चुगीज डेज. आमचो ज्येष्ठ लिडर, माजी अध्यक्ष पक्षाचो बाब राहुल गांधी हो फाल्यां गोंयांत येता. तो मिडिया कडेन संवाद सादतलो मडगांवां. मागीर एक मिटींग 4:30 कुडचड्यार आसा आनी दुसरी मिटींग सांजची 5:45. विधानसभेच्यो वेंचणुको सुरू. पहिल्या पावंड्यार उत्तर प्रदेशात बेरेस्तारा जाल्ल्या मतदानात सांजे 6 मेरेन सरासरी 60% मतदान जाले. 11 जिल्ह्यांनी मिळून 58 मतदारसंघांनी पहिल्या पावंड्यार मतदान जाले. उत्तर प्रदेशात 7 फेजींनी वेंचणुको जातात. दुसऱ्या पावंड्यात 14 फेब्रुवारीक उत्तर प्रदेशाबरोबर गोंय आणि उत्तराखंडात वेंचणुको. मणिपुरातले वेंचणुकेची तारीख बदलली. पहिल्या टप्प्यात 28 फेब्रुवारीक, दुसऱ्या टप्प्यात 5 मार्चाक मतदान. घेऊया कमर्शियल ब्रेक. पळयत रावात प्रुडंट. Old Goa Virgin Coconut Oil is organic cold pressed, made from fresh coconuts. Just 1 spoon a day. Old Goa Virgin Coconut Oil increases metabolism, boosts immunity. Old Goa Virgin Coconut Oil is most powerful health supplement on earth. Buy at your nearest pharmacy or superstore. विधानसभेचो जाहीर प्रचार सोंपूंक 24 वरां आसतना अरविंद केजरीवाल परत गोंयांत. लाच घेवपी भ्रष्टाचारी मंत्र्यांक कायद्यान ख्यास्त करपाचे उतर आपाचो निमंत्रक दिल्लीचो मुख्यमंत्री अरविंद केजरीवालान दिला. तो मया सभेत उलयतालो. आप गोंयकारांक प्रामाणीक सरकार दितलो. आतां मेरेन आपान दिल्ल्या बेकारी भत्तो, फ्री लायट, तीर्थयात्रा अशा सगळ्या गॅरंटीच्यो सरकार आयल्यार खंय स्किमी येतल्यो. तो एक मौका गोवा के अंदर दीजिए. ये पक्की बात है, ये पार्टियां कुछ नहीं करने वाली. ये जो 24,000 करोड़ का कर्जा आज गोवा के ऊपर चढ़ा है, ये 24,000 करोड़ अगले 5 साल में 50,000 करोड़ हो जाएगा. फिर अगले 5 साल में 1 लाख करोड़ हो जाएगा. आप एक मौका आम आदमी पार्टी को दीजिए. ईमानदार सरकार बनाएंगे. ये सारे प्रोमिसेस पूरे करेंगे. अगर हम ये सारे प्रोमिसेस पूरे ना करें, अगली बार मैं वोट मांगने नहीं आऊंगा आप लोगों के पास. यहां पे बहुत सारे बीजेपी के वोटर्स भी होंगे, बहुत सारे कांग्रेस के वोटर्स भी होंगे, बहुत सारे एमजीपी के वोटर्स भी होंगे. मेरी आप सब लोगों से हाथ जोड़ के एक विनती है. मैं आपको पार्टी छोड़ने को नहीं कह रहा. आप सब लोग अपनी अपनी पार्टी में रहिए. मैं आपको आम आदमी पार्टी में आने को भी नहीं कह रहा. मेरी आपसे एक ही रिक्वेस्ट है, इस बार एक बार आप सारे लोग झाड़ू का बटन दबा देना.
रिमोट कंट्रोलार चलपी बीजेपीचे सरकार जाय काय नितळ राजकारण करपी टीएमसी मोगोचे ते गोयच्या लोकांनी थारावचे म्हूण टीएमसीचो राष्ट्रीय सरचिटणीस अभिषेक बॅनर्जी उलयलो। बॅनर्जीच्यो कुमारजुव्या हळडोण्यात जाहीर सभा जाल्यो। बीजेपी LIC एअर इंडिया सारख्यो कंपन्यो विकूंक लागल्या। मतदारांचे विश्वासघाताक फटीचे आश्वासनाक बीजेपी खंय फुडे। खाली झूठे वादे, झूठी बातें, झूठी विकास के नारे और धोखेबाजी की गंदी राजनीति इस गोवा में लाके दिल्ली से बीजेपी के नेताओं ने छोड़ दिया। आप चाहते हो दिल्ली से गोवा चले या आप चाहते हो गोवा से गोवा चले? दिल्ली से पूछना पड़ेगा। आप चाहते हो ऐसे गोवा बने कि आपके ऊपर रिमोट कंट्रोल सरकार चले, कि दिल्ली से रिमोट दबाए तब आपका घर में पानी आए, तब आपका घर में गृहलक्ष्मी कार्ड पहुंचे, या आप ऐसा सरकार चाहते हो जिसके पास गया तो 1 घंटे में समाधान लेके आपका घर में आपको परिसेवा पहुंचा दे? कौन सा सरकार चाहिए ये आपको चुनना है। इस बार आपको चुनना है कि आपको साफ सुथरी राजनीति वाली सरकार चाहिए, ये समाज को तोड़ने वाली एक पार्टी को आगे बढ़ा के गोवा को वैसी एक सरकार देनी है। आपको दोनों में से एक चुनना है। आपका प्यार बेचा 10,000 में, आपका जज्बा बेचा 10,000 में, आपका जुनून बेचा 10,000 में, आपका भरोसा बेचा 10,000 में, आपका इज्जत बेचा 10,000 में, और बोलता है भारत माता की जय। इस पार्टी को आप मौका देना चाहते हो? ऐसी पार्टी जो आपकी वोट बेचता है, आपका प्यार बेचता है, जो भारत मां को बेचता है, जो एयर इंडिया को बेचता है, जो BSNL को बेचता है, जो LIC को बेचता है, गरीबों से तो रोटी छीनकर खुद पहना 10 लाख की सूट और विकास का नाम पे सारा देश में मचाया लूट। नोटबंदी और GST करके बेरोजगारी के नाम पे सारा देश में मचाया धमाल। कमल का फूल का बस यही है कमाल। आम आदमी के बंद हड़ताले हैं, फैक्ट्री में लगे ताले हैं, खाली हर चाय के प्याले हैं। मोदी जी और प्रमोद सावंत जी अब तो बता दो गोवा में अच्छे दिन कब आने वाले हैं। तो इस बार ऐसे बटन दबाना कि लोकतांत्रिक तरीके से 3 थप्पड़ तीनों राजनीतिक दल के गालों में लगनी चाहिए। और गोवा की इंसान की ताकत क्या है ये दिल्ली वालों को समझ में आना चाहिए। बीजेपीचे बलवान सरकार आसूनय गोयचो मायनिंगाचो प्रश्न सुटना। आता वेचणूक तेकिल्ल्यान मायनिंग सुरू करता म्हूण मुख्यमंत्र्याची बाता। हे लोक काय करचे ना। शिवसेनेक साखळेच्यान विधानसभेत धाडात, आमी मायनिंग तडीक लायता म्हूण शिवसेनेचो खासदार प्रभारी संजय राऊत उलयलो। तो साखळे शिवसेना उमेदवाराच्या प्रचाराक भोंवता। शेनवारा साखळे आदित्य ठाकरेची सभा। आणि दिल्लीतल्या अनेकांचं लक्ष आहे की मुख्यमंत्र्यांचं काय होत आहे। मला खात्री आहे ही जी लढत आहे ही मुख्यमंत्री प्रमोद सावंत आणि शिवसेनेचे उमेदवार सागर धारगळकर यांच्यामध्येच होणार आहे। परवा म्हणजे 2 दिवसांनी स्वतः आदित्य ठाकरे मुंबईतून येऊन साखळीमध्ये सभा घेत आहेत आणि ही सभा सुद्धा ऐतिहासिक होईल आणि या सभेतून साखळी मतदारसंघाचं चित्र पूर्णपणे बदललेलं आपल्याला दिसेल आणि साखळीच्या जनतेला सुद्धा माहिती आहे की आपला खरा प्रतिनिधी कोण आहे। आपल्यासाठी गोव्याच्या विधानसभेत आवाज उठवणार भारतीय जनता पक्षाचं 10 वर्ष सरकार आहे इथे। आता तर फार ताकदीचं सरकार आहे। गेले 7 वर्ष त्यांनी खाण कामगारांचे किंवा खाण उद्योगांवरती अवलंबून असलेल्या लोकांचे प्रश्न का सोडवले नाहीत। त्यांना आता जाग आली की आमचं सरकार आलं तर आम्ही सुरू करू। मग 7 वर्ष इतके लोक जे भुकेने मरत आहेत, इतके लोक संकटात आहेत, इतक्या लोकांचे प्रश्न निर्माण झाले, का सोडवलं नाही। निवडणूक आहेत म्हणून तुम्ही सांगताय हे काही करणार नाही। सागरला जाऊ द्या, आमच्या विधानसभेत गोव्याच्या विधानसभेत जाऊ द्या। हा खाणीचा प्रश्न कसा वाघ डरकाळी फोडतो आणि मग सगळ्यांची कशी भीतीने गाळण उडते तसं होऊन जाईल। गोंयांत फाटल्या 24 वरांत कोविडान 4 जाण सोंपले। 296 नव्यो कोविड केशी सांपडल्यो। पॉझिटिव्हिटी परत वाडूंक 10% वयर। 24 वरांत 2800 सॅम्पल टेस्टिंग जाला। गोंयांत सध्या एक्टिव्ह केशींचो आंकडो 3202। आयच्या दिसा 22 जाण हॉस्पिटलांत।
चडशे वाशीन घेवंक नाशिल्ले। आज मेरेन 3764 कोविडान सोंपल्यात। खबरो इतल्यार सोंपता। प्रुडंटाक फॉलो करात। वेबसायट, ट्विटर ॲप, फेसबुक, टाटा स्काय ॲप, जिओ टीव्ही ॲपार। चार चौकात मास्क घालात, विस्कळ भोवात, हाता तोंडाची नितळसाण राखात, वाशिनांचे दोनूय डोस घेवंक लायात। बी प्रुडंट, बी सेफ। देव बरें करूं।